तो भाई लोग आज हम फ्लिपकार्ट पर देखनी सैमसंग के एक बेहद ही घटिया फ़ोन जौना के प्राइस भी नेक्स्ट लेवल बा 12-13 हज़ार में फ़ोन मिलता है। कोनो काम के फ़ोन नहीं है जौना के नाम बा सैमसंग A04। ये फ़ोन काफ़ी ज़्यादा घटिया बा, एक फीचर भी हमारा काफ़ी ज़्यादा घटिया लागल। तो आज के वीडियो में हमनी के एक सब सच्चाई जानल जाए फ़ोन कैसन बा कैसन नहीं है, का कुछ में फीचर दिले बा। देखो लो भाई लोग, सबसे पहले हमनी के एक डिस्प्ले के तरफ एक बार नजर दौड़ा ली जाए। एमे तालो के 6.5 इंच के एगो HD प्लस डिस्प्ले देखे के मिली जौना के क्वालिटी काफ़ी ज़्यादा घटिया बा, लो क्वालिटी में ही फ़ोन बा। मतलब कि यदि गेमिंग वगैरह कोनो चीज़ खोल दिल फ्री फायर से PUBG वगैरह तो काफ़ी ज़्यादा भूतला भूतला सा लौकी उकनी के जोन कैरेक्टर बा। तो ये हमारा काफ़ी ज़्यादा अच्छा ना लगल। मतलब कि डिस्प्ले क्वालिटी एक बेहद ही घटिया बा। एकर एगो फीचर हाईलाइट होते हुए हमारा नजर आइल, एकर कैमरा 50 MP के कैमरा कहल जाता। एमे तालो के बैक में 50+2 MP के कैमरा देखे के मिली, फ्रंट में 5 MP के कैमरा देखे के मिल जाई। कैमरा क्वालिटी भी काफ़ी हद तक घटिया लागल। कैमरा कोनो खास अच्छा नहीं के, फ्रंट वाला तो बेहद ही घटिया बा, बैक वाला तो नहीं सही बा, लाइट वगैरह बा तो अच्छा आवता, लेकिन फ्रंट वाला बिल्कुल ही घटिया कैमरा बा, एकदम घटिया बा। कैमरा खातिर तो बिल्कुल ही मत लिया लो। तो भाई लोग जैसे कि हमनी के जानते बन जाए कि सैमसंग बैटरी बैकअप के लेके और साथ ही में डिस्प्ले के लेके जानल जाता रहा, लेकिन इनमें बैटरी बैकअप भी काफ़ी ज़्यादा कम कर दिल बा। 5000 mAh की बैटरी लगेले बा, उनकी बैटरी बैकअप खास अच्छा नहीं देते, कोनो अच्छा कस्टमाइज नहीं कैले, बहुत ही स्लो चार्ज दे दिला बा। और सैमसंग शुरू से ही स्लो चार्ज दे दिला, ये बहुत ही हमके गलत लागल। तो मतलब कि बहुत ही स्लो चार्जर बा, ओकरा बाद से 5000 mAh की बैटरी बा, उनकी बैटरी बैकअप भी कोनो खास अच्छा नहीं है। तो चलो लो भाई लोग एक बार एक और प्रोसेसर के तरफ ध्यान दे दी जाए। इनमें तालो के मीडियाटेक के P35 वाला प्रोसेसर देखे के मिल जाए, जो कि काफ़ी ही ज़्यादा पुराना प्रोसेसर बा, काफ़ी ही ज़्यादा घटिया बा। इनमें ना लोग अच्छा से गेमिंग कर सकल लोग, ना भी कुछ कर सकल लोग, नॉर्मल यूज पे भी काफ़ी ज़्यादा लेक करेला ये वाला प्रोसेसर जाना पूरी फोन में लागल रहेला। था चलो भाई लोग, इनमें तालो के Type-C पोर्ट देखे के मिल जाए। फिंगरप्रिंट कहीं भी देखे के ना मिली, काफ़ी ही ज़्यादा हमारा घटिया लगल। फिंगरप्रिंट देवे के चाहिए, तो फिंगरप्रिंट ना वही बैक में दिले बा ना ही साइड में दिले बा, तो बेहद ही मतलब कि अच्छा ई ना लगल। देख लो भाई लोग, सबसे पहले हमने अगर प्राइस देख लीजिए 464 वाला यदि परचेस करता रह लोग तो तालो के पड़ी 12,000 के, और 4128 वाला लेता रह लोग तो तालो के पड़ी 13,000 के। बिल्कुल ही अच्छा ना लगल। मतलब ये प्राइस तो बिल्कुल ही नहीं मतलब बनत। हाँ 6,000 के आसपास में रही तो मनती सही बा, कैसे मतलब फिंगरप्रिंट वगैरह सब कुछ पोको C31 में एक से अच्छा से बा फोन, जौन कि हमने के मतलब 7,074 समय मिल जाता 464 वाला। तो ये हमने के देख ले बन जाए, लेकिन मतलब इनमें का कुछ अच्छा कुछ लगावले नहीं है, तो काहे इतना दाम लेता है कुछ समझ में नहीं आता। तो देख लो भाई लोग, क्लियर बता दी ई फोन वो आदमी खातिर बा कि ऑफलाइन में जाके फोन परचेज करला, ओकरा अच्छा से फोन के बारे में जानकारी ना रहला, चाहे लोन पे फोन लेला, वो आदमी खातिर बा। मतलब तू लोग बिल्कुल ही मत जाकर परचेज कर लिया लोग, ई फोन बिल्कुल भी लेवे लायक नहीं है, बिल्कुल भी मत लिया लोग। इससे अच्छा फोन पड़ल बा भाई 4G फोन, कोनो 5G फोन ना जाना के कि मतलब निकल जाए भाई 5G बात और सारा फीचर कम कर ले बा, प्राइस ज़्यादा रख ले बा। तो ई तालो के बात समझे के चाहिए। तो तू लोग देख सकता लो भाई लोग, तालो के क्या राय बा कमेंट करके बतेलो, तालो के कमेंट हम जरूर ही पढ़े नहीं। तो चलो लो भाई लोग, वीडियो का ज़्यादा मना खींचते हुए ये वीडियो करता नहीं समाप्त मिले तालो से एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।